छत्तीसगढ़, अभी छत्तीसगढ़ में एक नया महाराज के उदय हो चुके हे। अब वो महाराज के नाम हे राजीव लोचन दास जी। एमन ला छत्तीसगढ़ के बोली भाखा संस्कृति के कुछु जानकारी नहीं हे, अउ एमन ब्यास गद्दी में बैठ के बेंगचा कस कूद कूद के बाकायदा छत्तीसगढ़ के मैटर में प्रवचन देवत हेवय। एमन के मानना हेवय कि जेमन छत्तीसगढ़िया अउ परदेसिया बोलही, एमन नक्सली ए। जेमन अपन बोली भाखा संस्कृति, जल जंगल जमीन ला बचाए के बूता करही, एमन नक्सली ए। तो राजीव लोचन दास जी, आप मन के हिसाब से मोर पीछे में जतेक पुरखा दिखत हे अउ छत्तीसगढ़ के जतेक पुरखा हवय, एमन जमो कोई अपन बोली भाखा संस्कृति, अपन जल जंगल जमीन ला बचाए बर बूता करे हे, तो तोर हिसाब से सबो कोई नक्सली होइस। आप मन बोलत हवा कि भगवान राम ला भी एमन परदेसिया बोल दिही। अच्छा, पहिली छत्तीसगढ़ के व्यक्ति मन भगवान राम ला का बोलथे, एकर बारे में पहिली पढ़ाई करके आ। तोर जानकारी के लिए बता दों मैं हा कि भगवान राम ला छत्तीसगढ़िया मन अपन भांचा बोलथे, अउ भांचा रिलेशन हा कौन सा रिलेशन में आथे, एकर जानकारी लेके पहिली आ। भगवान राम के बारे में आप मन बात करत हो, तो आप मन के एक प्रवचन रहिसे, जेमा आप मन बोले रहा, प्रकृति में परमात्मा के चिंतन करना चाहिए। ठीक है, तो सबसे पहिली आप मन जाओ हसदेव जंगल, फिर ओकर बाद तनमार के जंगल चले जाहा, ओकर बाद अभी लेटेस्ट में रामगढ़ के पहाड़ी चले जाहा। बाकायदा वहां के पहाड़ हा दरक गे हेवय। आप मन के जानकारी के लिए मैं बता दों, वहां बाकायदा भगवान राम हा आके विश्राम करे रिहिसे, अउ वहां कालिदास जी हा मेघदूतम के रचना करे हेवय। पहिली ओला जाके बचा, ओकर बाद लंबा लंबा भाषण ल देबे। एक अउ अपन बात करत हो कि एमन तो उद्योग धंधा ला बंद करे बर, यहाँ विकास करे बर रोकत हेवय, एमन सही नहीं हे। अरे, पहिली जान तो लो, एक संगठन अउ एक पार्टी हा का चीज के बात करत हे अउ काकर प्राथमिकता के बात करत हेवय। अउ आप मन के जानकारी के लिए बता दों, छत्तीसगढ़िया समाज का चीज के विरोध करत हे। ये जो लगातार हसदेव जंगल ला हेवय, तनमार के जंगल ला हवय, चाहे ये रामगढ़ के जंगल ला हे, ये सिर्फ एमन कोयला निकाले बर बड़े-बड़े ब्लास्टिंग करत हे, जेकर नाव लेके हमर धरोहर मा नुकसान होवत हेवय। पहिली ये मुद्दा मा आके बात करव। एक अउ आप मन के मैं प्रवचन सुने रहूं, जेमा आप मन बाकायदा ये चोला पहिन के बोलत हव कि हिंदू व्यक्ति मन बाकायदा चर चर लइका पैदा करे। अउ एकर परवरिश कोन करही? छठी मैया। अच्छा, हमन चार ठो लइका ला पैदा कर दिन, ओकर बाद उसने ओला छोड़ दिन, अउ छठी मैया आही, ओकर परवरिश कर दिही। एले काला मूर्ख बनात हव? पहिली हर एक चीज के बारे में पढ़ाई लिखाई कर लो, अउ यूं सम्मानी चोला ला पहिन के तुमन अपन आप ला ज्ञानी समझे लग जइहा, तो ये तुहर भूल हे। अगर आप मन ला सम्मान चाहिए, सम्मानी चोला ला पहिन के, तो सम्मान पूर्वक बात करो। अउ अगर आप मन ब्यास गद्दी में बैठ गे हवा, तो एकर मतलब तुमन ज्ञानी नहीं हो गे हा। अभी एक अउ नमूना महाराज आ रिहिस हवय, जेन ह हमर सतनामी समाज के बारे में कुछ भी उलझुल बात करके निकल लिस। तो बात अइसे हेवय, तुहर कोनो तरफ के जो महाराज हवय ना, हमला जरूरत नहीं है, निकलो अपन राज्य। हमर पास में ना बाकायदा गुरु घासीदास जी हवय, बाकायदा संत पवन दीवान जी हवय, अउ इसने हमर पास में ढेरों महात्मा हवय, जेकर प्रवचन ला अउ जेकर बताए हुए रद्दा ला लेके हमन आगू बढ़े बर तैयार हवन। तुमन के जैसे महाराज के हमला बिल्कुल जरूरत नहीं है, छत्तीसगढ़िया मन ला तो बिल्कुल भी जरूरत नहीं है। आप मन ला छत्तीसगढ़िया मन के असली लड़ाई तो कुछ मालूमे नहीं है, अउ आके बड़े बड़े हाँकना चालू कर देवत हा। आप मन बोलत हो कि एमा लघु शंका के बात करत हे। अच्छा, आप मन ला पता हेवय का बोले के हेवय? अरे, भाषा के जानकारी रही तभी तो पता रही। आप मन बोलत हो कि हमन तो संत महात्मा मन कोई ला जाए के, ओकर पास में जाए के जरूरत नहीं है, हमन अइसने देखबो, ओकर चाल ला देख के समझ जाबो। अच्छा, अतेक ज्ञानी हस तो छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया मन के लड़ाई के बारे में काबर नहीं समझ सके? अउ काबर उल्टा सीधा तेहा यहाँ पे आके भाषण देना चालू करत हवच? सिर्फ यहाँ पे उदाहरण पेश करे गए, एकर अइसे तो एकर अइसे काबर नहीं? अउ यहाँ पे अपन आप ला बड़ा ज्ञानी बतावत हस। अगर आप मन ला सम्मान चाहिए तो छत्तीसगढ़ के असली मुद्दा मा बात करना चालू करो। अगर छत्तीसगढ़ के मैटर मा बात करत हो तो, अन्यथा हमन ला कोई जरूरत नहीं है। आप मन बाकायदा एक बाहरी व्यक्ति मन के जो बात करे गे हवय, एक सिर्फ उदाहरण पेश करे गे हवय, अतेक खलबला गया। तो तोला ये चीज काबर नहीं याद आवत हवय कि हमर छत्तीसगढ़ के जम्मो तीर्थ जो स्थल हे, ओमा के सबो के नाम ला बदल दिए गे हवय? काबर नहीं उठात हस बात ला, ये चीज ला कि मत बदलाओ? यहाँ तुमन आए हवा, आए तो हवय ना, प्रदेश मतलब प्रदेशिया, परदेसिया, वही तो हमर जो प्रदेश हवय, वहाँ के जो व्यक्ति मन यहाँ आत हवय, ओही ला तो हमन परदेसिया बोलथन। एमा गलत का हवय? यहाँ आके जे व्यक्ति मन यहाँ आके अपन हर एक चीज ला बढ़ावा दिही, अउ हमन चुपचाप ऐसे मुंह म उंगली ला रख के बैठे रहिन, तब बढ़िया हे। नहीं तो भैया, तुहर जैसे महात्मा मन तो हमन ला नक्सली घोषित कर दिही। एक अउ आप मन ला बता देथंव, राजीव लोचन दास जी, अगर हमर बोली भाखा, संस्कृति, तीज त्योहार अउ जल जंगल जमीन अउ अपन हक के अगर बात करना नक्सली होथे, तो हाँ, मैं नक्सली हूँ। अउ मैं गर्व से कहत हूँ कि मैं नक्सली हूँ, काबर के मैं ह अपन बोली भाखा, संस्कृति, अपन तीज त्योहार अउ अपन जल जंगल जमीन ला बचाए के बात करत हूँ। अउ तुहर जैसे जो संत महात्मा के जो चोला पहने हवा, वो हमन ला बिल्कुल भी नहीं चाहिए। निकलो अपन राज्य, हमर पास में जितना संत महात्मा है, वो हमर लिए सफिशिएंट है। बख्श देवव छत्तीसगढ़िया मन ला अउ छत्तीसगढ़ ला।